इन ज़ालिम के अल्लाह ढर छोड़नी जै ज़ालिम पंजे माओ जीजल के कत्ल कयो माओ के धक हणंदो हुंदो यो चंबो भी अल्लाह ॾिसंदो हुंदो माओ के चंबो हणंदो हुंदो माओ के लठ हणंदो हुंदो माओ के कुहाड़ी हणंदो हुंदो यो धक हणंदे भी अल्लाह साईं ॾिसंदो हुंदो या कुहाड़ी भी अल्लाह ॾिठी हुंदी लठ भी अल्लाह ॾिठी हुंदी वरी उन टेम ते जीजल माओ का न का कूक दाह भी कई हुंदी इन जे धक जे करे मां वेचारी चीखा भी कयूं हुंदियूं इन जे धक जे करे मां वेचारी रड़ियूं भी कयूं हुंदियूं छड़ण छड़ण जे लाइ डुकी भी हुंदी यो मंज़र अल्लाह भी ज़रूर ॾिठो हूंदो इन हफ्ते में तवज्जो करे इन हफ्ते जे अंदर जेकने अल्लाह ये दुनिया तबाह करे क़यामत आने हाथ आने सके पियो इन हफ्ते जे अंदर जेकने दुनिया तबाह करे इसराफील सोने के हुक्म करे इसराफील सूरत फूक इसराफील सूर फूक दुनिया तबाह कया हाने पापा जन नाफरमानन के घुराया उनन सा हिसाब किताब कया पर अल्लाह वरी भी अना कंजे करे रहम करे तो असा के जिंदगी दे छे मन वरी भी सीधे रास्ते ते अचन सही थियो शाहे जो ये दुनिया खत्म थे बड़ियां डाडा दुखिया एकड़े डी में एकड़े हैदराबाद जे धरती ते मैं हफ्ते जी गाल पो कया एकड़े डी में हैदराबाद जे धरती ते एकड़े नाफरमान पुट पंजे माओ के कत्ल कयो कंखे अम्मा के उन माओ के धक्का पोहणे तवज्जो करो न माओ जीजल के धक्का पोहणे जे लाइ महबूब मुस्तफा करीम फरमायो अबे अम्मा जे दिसन सा रुठल रब परची पवंदो आ केरु भी गुनाहगार अन्नज़रु इला वजहिल वालिदैन इबाद महबूब से जा लफ्ज़ तो बुधाया हुजूर से फरमायो केडो भी गुनाहगार वा ऐबदार वा बदकार वा इन नियत सा पंजे पी माओ जे चेहरे दे दिसे तो तबे मोहम्मद करीम चेहरे जे दिसन जे ला भी इबादत फरमाया महबूब फरमायो पंजे पी माओ जे चेहरे के दिठई उन चेहरे जे दिसन जे करे भी रुठ रब परची पवंदो अल्लाह के राज़ी करण जा तौबा वारा तरीका भी थी पर जेकरे पी माओ जे छड़ो चेहरे के दिसी मुर्की पैन पो भी रुठल रब परची उन माओ के पो कत्ल करे कातिल ज़ालिम उन माओ पंजी जीजल के कत्ल कयो जंजे लाइ महबूब मुस्तफा करीम फरमायो अबे अम्मा जे चेहरे जे दिसन जे करे अबे अम्मा जे चेहरे जे दिसन जे करे अल्लाह कबूल पिल हज जो सवाब दींदो आ थी वासा जंजे चेहरे जे दिसन सा हज जा सवाब पा मिल जंजे चेहरे जे दिसन सा रुठल रब पो परचे अज अज उन चेहरे जे दिसन सा अज उन चेहरे ते पुट धक्का तो हणे अज उन चेहरे के पुट पे थो छा केड़ा लफ्ज चो ज़बान जन साथी अल्लाह सैयद संजे नौजवान के हिदायत नसीब फरमाए माहे वाइजन में जुमलो तो चोंदो वता ओ नौजवानो माहे जुमलो तो चोंदो वता इन ज़ालिम के अल्लाह ढर छोड़नी जै ज़ालिम पंजे माओ जीजल के कत्ल कयो माओ के धक हणंदो हुंदो यो चंबो भी अल्लाह ॾिसंदो हुंदो माओ के चंबो हणंदो हुंदो माओ के लठ हणंदो हुंदो माओ के कुहाड़ी हणंदो हुंदो यो धक हणंदे भी अल्लाह साईं ॾिसंदो हुंदो या कुहाड़ी भी अल्लाह ॾिठी हुंदी लठ भी अल्लाह ॾिठी हुंदी वरी उन टेम ते जीजल माओ का न का कूक दाह भी कई हुंदी इन जे धक जे करे माओ वेचारी चीखा भी कयूं हुंदियूं इन जे धक जे करे माओ वेचारी रड़ियूं भी कयूं हुंदियूं छड़ण छड़ण जे लाइ डुकी भी हुंदी यो मंज़र अल्लाह भी ज़रूर ॾिठो हूंदो अलमन जा वाइज़ ॿुधो था न
आलम जा वाइज़ ॿुधो था न बीबी हाजरा छड़ो पुट जे पाणीअ जे करे तड़पी रब खे इहो तड़पण एॾो वणी वियो चए ओ मुरे वारा हाजी वञो बीबी हाजरा वारे जाइ ते न डुकंदे त मां हज उमरो क़बूल न कंदुमि मां जो तड़पण त इहो आहे जीअं बीबी हाजरा पई डुके अल्लाह अकबर अम्मा हाजरा जे तड़पण के अल्लाह मकाम केडो ॾेई छॾियो अॼ बि निशानी आहे क़यामत ताईं अम्मा हाजरा जे तड़पण वारी निशानी मौजूद आहे अलाए छा थियो असांजे मुसलमान के या रबिन सां ॿाहुन वारी वाट हूंदई हिन ज़ालिम जी दिलि कीअं चयो हूंदो माउ के धक कीअं हया हूंदा माउ इलाज बि कया हूंदा माउ चीखां बि कयूं हूंदियूं तो भी कयूं हूंदियूं पर इन ज़ालिम के रहम न आयो हूंदो ओ नौजवान बुध जाए ओ नौजवान बुध जाए कुछ दुआऊं अहिड़ियूं थी जंहिंजो ताल्लुक डायरेक्ट अल्लाह सां हूंदो आहे मलाइकनि जो न सां वास्तो ई न हूंदो आहे मलाइकनि जो न सां वास्तो ई न हूंदो आहे हिकिड़ी दुआ थी पीउ माउ जी ॿी दुआ थी मज़लूम जी टी दुआ थी रोज़ेदार जी रोज़ेदार जे दुआ जो ताल्लुक भी डायरेक्ट अल्लाह सां हूंदो आहे पीउ माउ जे दुआ जो ताल्लुक भी डायरेक्ट अल्लाह सां हूंदो आहे ऐं मज़लूम जो ताल्लुक दुआ जो भी डायरेक्ट अल्लाह सही शला सा मुसलमान के सही समझ नसीब फरमाए आमीन तज हुन पंहिंजी कबर कारी करे छड़ी हुन पंहिंजे लाइ तबाही करे छड़ी पर अम्मा जी जल जे लफ्ज़न ते गौर त कर अम्मा जी जल लफ्ज़ कहिड़ा थी चवे जेके ताज़ा धक लॻल आहिनि जंहिंजे जिस्म में भी सूर हूंदो जंहिंजो रूह अञा मौजूद आहे रूह कोन निकितो आहे अम्मा थी चवे वरी भी अम्मा पंहिंजे मथां इहो ॾोह थी वने अम्मा थी चवे मुझो पुट जज्बाती आ वरी भी चवे थी मुझो पुट जज्बाती ये न थी चवे त बेहया के शर्म न आयो बेहया बेगैरत के शर्म न आयो जो मुखे धक्का तो वणे चवे थी मुझो पुट जज्बाती वाह जी जल मां तुझे न बाज जे मथा कुर्बान वना वाह जी जल मां तुझे शफ़क़त जे मथा कुर्बान वना अम्मा पहिरियां त लफ्ज़ हे चया मुंहिंजो बच्चो जज्बाती आहे पोयन लफ्ज़न ते तवज्जो कजाए वरी पोयों लफ्ज़ केॾी वॾी ॻाल्हि आहे अञा बि नौजवान के हया नथो अचे अम्मा थी चवे मुंहिंजे बच्चे के ॿुधाइजो मां जी जल तोखे माफ़ करे छॾियो आहे अल्लाहु अकबर अम्मा थी चवे पंहिंजे कातिल पुट खे थी चवे ॿुधाइजो मां तोखे माफ़ करे छॾियो आहे वाह मुंहिंजी अम्मा तो पंहिंजे धकनि खे न ॾिठो वाह मुंहिंजी अम्मा तो पंहिंजे दाहुनि खे न ॾिठो वाह मुंहिंजी अम्मा तो पंहिंजे दर्दनि खे न ॾिठो पोइ बि चवे थी मुंहिंजे बच्चे खे ॿुधाइजो मां तोखे माफ़ करे छॾियो आहे इन माउ खे अॼु नौजवान ॾिसण जे लाइ तयार